भोजपुरिया समाज के प्रणाम आदाब। रउआ देख रहल बानी नारायणी न्यूज रउआ साथे हम बानी संदीप त्रिपाठी। कहल जाला कि चढ़त जवानी के रवानी आ प्यार के रोग जब परवान चढ़ेला त उ लोक लाज आ घर परिवार के मान मर्यादा भुला के ओह राह पर निकल पड़ले जेकर ओर छोड़ ना होखे। कुछ ऐसने काम कइले बिया गंडक दियारा के एगो गांव के लड़की। ओकर माई बाप बहुते लाड़ दुलार से पोसलक। सुनल जाता कि उ बाइक भी चलावत रहे आ देखे में सुनर रहे। 14 जून 2023 के उ लड़की घरे से बथान पर गईल आ फेरू घरे ना लौटल। घर के लोग चारू ओर खोजलस बाकी ओकर कौनो थाह पता ना चलल। थक हार के ओकर बाप थाना में केस कइलन। जब दारोगा गोवर्धन प्रसाद का ई केस मिलल त उ एकरा पीछा पड़लन। दरोगा जी उ लड़की के रजवाड़ा ऑर्केस्ट्रा से बरामद कइलन। घरे से भागला के 16 महीना बाद बरामद भइल लड़की के शुक्रवार के 164 के बयान करावल गईल। ओकरा बालिग होके के चलते ससुराल वालन के साथे रहे के फैसला सुनावल गईल। उ लड़की अब अपना ससुरारी में रहत बिया। ओकर ऑर्केस्ट्रा प्रोग्राम के फोटो आ वीडियो वायरल हो गईल बा। हालांकि नारायणी न्यूज बिहार वायरल वीडियो आ फोटो के पुष्टि नइखे करत। केस के अनुसंधानकर्ता गोवर्धन प्रसाद बतौलन कि कोर्ट के दिशा निर्देश के पढ़ला के बाद कौनो अगिला कदम उठावल जाई। रउआ सभे नारायणी न्यूज के लाइक करी, सब्सक्राइब करी।